पौंरी म गड़े कांटा बिकट बिछियाथे, पौंरी म गड़े कांटा बिकट बिछियाथे, जब तक नइ हेरबे, कन्नेथी देख के आघू संगी, बस इरखा रिस टरेरबे। कोनो अपन अउ कोनो दूसर के, कोनो अपन अउ कोनो दूसर के परेशानी ला बड़े जानथे। जिनगी तो ओकरे हरे, जे सबके पीरा समान मानथे। जय जोहार संगवारी हो, मोर नाव हे आरजे सुमंत, अउ आप मन देखत हव मोर चैनल बिहान। संगवारी हो, कई झन मन ये सोचथे कि भगवान खाली बिपत उहीच मन बस ला दे हवय, बाकी सब झन तो बढ़िया ढंग ले जिनगी जियत हवय। कहूँ आप मन घलो अइसने सोचत होहू ना, त आज के मोर ये कहिनी ह आप मन के आँखी उघार दिही। एक गांव म एक झन सियनहीन दाई रहत रिहिस। वो दाई के चुंदी पाक गे रिहिस, दांत मन घलो भोभला गे रिहिस हवय। एकर ले अंदाजा लगाए जा सकथे कि ओकर उमर कतेक रिहिस होही। गांव वाले मन ह मया ले ओला हितवा दाई कहय। हितवा दाई ये सेती, काबर के गांव में काकरो घर जचकी होतिस, त इही सुरजा दाई ला सबो झन सोरियावय। काकरो गोड़ हाथ धरे रतिस, त इही सुरजा दाई तिना सबो झन ह आवय। अइसन मया बगरइया सुरजा दाई ह सबो के पीरा ला हर लेवय। खदर छान्ही के एक ठन टूटे फूटे कुरिया, जेकर कोंटा म सुरजा दाई ह माटी के चूल्हा म जेवन चुरोवय। सुरजा दाई ला लइका मन ह अब्बड़ मया करय, अउ वहू ह लइका मन ला अब्बड़ मया करय, काबर के सुरजा दाई ह लइका मन बर खई खजानी राखेच रहय, अउ लइका मन ह ओकर तीर तीर में ओधियातेच रहय। दिन भर सुरजा दाई ह लइका मन ला खेलातिस, अउ अपन बेरा अउ दिन ला पहाय बर धर लिस। वइसे तो सुरजा दाई ला काहीं गोठ के संसो नइ रिहिस, बढ़िया अपन दिन ला पहावत रिहिस, फेर एके ठन संसो ह ओला बार-बार खाए जाय, ओकर आँखी में आंसू बोहावय। अउ ओ घटना रिहिस हवय ओकर नाती, बेटा, बहू के घटना। होइस ये कि एक दिन नाती, बेटा, बहू सन सुरजा दाई ह नदिया तीर म घूमे फिरे बर गे रिहिस। बढ़िया उहाँ नहइस अउ जेवन घलो खइस, चुरोइस, सबो करिस। ओकर बाद जब ओमन लहुटत रिहिस हवय, त लहुटत खानी एक ठन गाय ला बचावत-बचावत उकर मन के गाड़ी ह रोड के बीचों-बीच म खड़े होगे। जब तक ओमन ह संभल पातिस, एक ठन बड़का जनिक गाड़ी आइस अउ सुरजा दाई मन के गाड़ी ला कुचलत रेंग दिस। ए घटना म सुरजा दाई के नाती अउ बेटा बहू के देहांत होगे। बाँच गे त बस सुरजा दाई। सुरजा दाई ह जेन ला अपन बेटा बहू कहय ना, उहू बेटा ला ओह सिर्फ पाले पोसे रिहिस हवय अउ ओकर बर बिहाव करके बढ़िया खुशी खुशी जीवन यापन करत रिहिस। लेकिन ये घटना ले सुरजा दाई के पूरा जिनगी म अंधियारी होगे। संगवारी हो, कहे जाथे के लहू के मया ले जादा इंसानियत के मया पलपलाथे। सुरजा दाई ह जेन बेटा ला पाले पोसे रिहिस, ओकर अइसन दुर्गति देख के ओकर आँखी ले आंसू के धार नइ रुकय। कइसनो करके अपन आप ला संभालिस, जइसे तइसे दिन पहाय बर धर लिस। कतका बेर जिनगी म का हो जाय, कोनो नइ जानय। अइसने एक दिन के बात आय, एक झन चरवाहा ह सुरजा दाई के कुरिया म भर गे। प्यास के मारे व्याकुल चरवाहा ह सुरजा दाई ले एक लोटा पिए बर पानी मांगिस। सुरजा दाई तो सबके हितवा रिहिस, मयारू रिहिस हवय, त सुरजा दाई ह वो चरवाहा ला एक लोटा पानी दिस अउ ओकर अंतस ला जुड़ा दिस। पानी पिए के बाद में सुरजा दाई ह चरवाहा ले ओकर हाल चाल पूछिस, त चरवाहा ह अपन आँखी म आंसू धरत किहिस, "दाई, मैं अपन बिपत तोला काला बतावंव? लागथे भगवान ह सबो परेशानी ला मुहिच ला दे हवय, बाकी सब मन ह बढ़िया ढंग ले जिनगी जियत हवय। न तो मोर सुवारी ह मोर बात ला समझय, न तो लोग लइका मन ह मोर परेशानी ला जानय। कइसनो करके दू बेरा के जेवन ला जुगाड़ पाथंव, न तो मोर ये चरवाही म ठिकाना परथे, न तो रोजी मजदूरी म। मैं बहुत परेशान हंव दाई।" अइसन बात ला जब सुनिस हवय सुरजा दाई ह, त ओला किथे चरवाहा ला कि बेटा, आज मैं तोला एक ठन मंतर देवत हंव। ये मंतर ला तेहा घर में जाके उपयोग करबे। मोला आशा नहीं, पूरा विश्वास हे कि तोर आँखी हा जरूर उघर जाही। सुरजा दाई के मंतर ला धर के चरवाहा हा अपन चरवाही म चल दिस, अउ जइसे ही संझा होइस, तब वो हा अपन घर कोती चल दिस। जइसे ही घर मेर पहुंचिस, त ओकर सुवारी अउ लइका मन का देखथे कि चरवाहा हा ढंग ले रेंग घलो नी पावत हेवय। ओकर मुड़ी म एक ठन बड़का जनिक चेंदरा बंधाय हवय। कइसनो करके लइका अउ ओकर सुवारी मिलके ओला भीतरी लइस। भीतरी लाए के बाद में ओला पूछिस कि ये सब कइसे होगे? अउ ये डहार लइका मन हा जेवन बर पदोवत रहय। त चरवाहा किहिस, "बे चल, पहिली संघरा जेवन कर लेथन, ओकर बाद में मेहा सब चीज ला बताहूं तोला," कहिके। सबो झन ह चरवाहा, ओकर सुवारी अउ लइका मन हा संघरा जेवन करिस। जेवन करे के बाद में लोग लइका मन सूत गे। सूतिस तहन फेर एती चरवाहा के सुवारी ह चरवाहा ला ये सब कइसे होगे करके पूछे ला लग गे। त चरवाहा बतइस कि चरावत चरावत मेंहा गिर गेंव कहिके अउ ये सब होगे कहिके। त ओकर सुवारी हा ओला ढाढ़स बंधावत किहिस हवय कि ले काहीं नइ होवय जी, जब तक आपके स्थिति ह बने नइ हो जही, तब तक मैं छेरी चराए बर जाहूं, मैं रोजी मजूरी करहूं, कइसनो करके घर के खर्चा पानी ला चलाहूं कहिके। चरवाहा अपन सुवारी के अइसन गोठ ला सुनिस त गदगद होगे। ओला सुरजा दाई के केहे गोठ ह सुरता आए बर धर लिस। जब सुरजा दाई केहे रिहिस हवय कि बेटा, ए मंतर ला जइसे ही उपयोग करबे, तोर आँखी उघर जही कहिके। सुरजा दाई का गोठ ला सुरता करत चरवाहा हा अपन सुवारी ले कहिथे कि मैं तुहर मन के परछो पाए बर ये सब करे रहे हंव। मोला लागत रिहिस कि मोर परेशानी ला तुमन समझबे नी करव, न ते समझस, न लइका मन समझय कहिके। फेर सुरजा दाई जइसन केहे रिहिस हवय, वइसने करेंव, त आज मोर आँखी उघर गे। सिरतोन म मोला समझ में आगे कि तुमन ह मोर ले कतेक मया करथव तेला। छोटकिन कहिनी, फेर बड़का संदेश देथे। संगवारी हो, जिनगी म बिपत सबो करा हे, फेर जब सबके संग मिलथे ना, त ये बिपत हा हर जथे। अइसन झन समझव कि परेशानी खाली मोरेच जगह बस हावय या मोर परेशानी बड़े हावय। दुनिया में परेशानी वाला मन के कमी नइ हे। तेकरे सेती आरजे सुमंत आप मन ले कहिथे कि अपन एक अलगेच पहिचान बनाव। इही पहिचान आपके मान अउ सम्मान बढ़ाही। सुरता राखव, यदि आप मन ह छत्तीसगढ़ी भाखा के मान सुनत हव, त आप मन बिहान सुनत हव। हर इतवार बिहनिया 9 बजे मोर यूट्यूब चैनल बिहान म एक नवा कहानी के संग भेंट होवत रही। तब तक बर जय जोहार।